কেউ যদি বলতে পারেন তার প্রোফাইলে ঢুকে 10টা লাইক 10টা কমেন্ট এবং 10টা শেয়ার করা হবে। বিশ্বাস না হলে একবার ট্রাই করে দেখুন। तेरे भाई के हाथ में आजा पिक्चर दिखाऊंगा तू बैठ जा साथ में। जेब में था चिल्लर साथ वाले किलर काम करे कांड like दोस्त तोर वाईफाई पासवर्ड टाइप तो देना एक तो चालाई शाला भिखारी हुश। दोस्त तोर चश्माटा तो सुंदर आमार एक तो देना पोरी हुश कौआ हुश। फेसबुक एक ता सुंदर मायार आईडी पाइसी से देखते देना दोस्त आईडी राइट टू देना देना आहो बाती जा आहो अरे इटा तुम्हारे पास गए थे मु लाइकी दोस्त हमारे खून कर अर्जुन जो दे तोरे 1 कोटी टाका दा होय ताले तू के हमारे खून करबी भविष्य तोरे कथा बोलबी ना जानोस ता तोके मैं कतरा ভালোবাসি दोस्त जी लाइकी আমি তোমাকে গ্রেফতার করতে এসেছি হাত পাও ভাঙ্গা হুইলচেয়ারের মধ্যে বসে আল্লাহর কাছে দোয়া খায়ের করতাছি হাত খুলে দান খয়রাত করতাছি এরপরও ছাড়বা না পাপ বাপকেও ছাড়ে না ছাইরো না আমি তোমার বাপ বাংলাদেশের মানুষ আমরা বেশি বুঝি কম না হাঁচি কাশি হইলে বুঝি তার হইছে করো লাইকি like